मुंहिंजो नालो भूमिका रिजा। मां पढ़ंदी आहियां पहिरें दर्जे में। अॼु तव्हांखे मां ॿुधाईंदमि सिंधी बैच। सिंधी बैच जो नालो आहे सुठा संस्कार। माउ ऐं पीउ जो चयो मुंहिंजे, सता अतबा में तिन जे रहिजे, नेक उस्ताद में मान दुजे, जीअं वो चवे तीअं कजे। भाउ ऐं भेण सां रखिजे प्यार, तीन सां कोन कजे तकरार। सवेर सुम्हिजे सवेर उथजे, अवल दलीअ में नालो गिणजे, कून चइजे टीजे न गार, सह चोरायो टीजे न वार। हिनने कीअत ते जो हलंदो, मिट माइट खे सो वरंदो, मिट माइट खे सो वरंदो, मिट माइट खे सो वरंदो। जय झूलेलाल, थैंक यू। मूंखे बि सुठो लॻो करे मां इहा सिंधी बैच कढी। मुंहिंजे मम्मी पापा खे बि सुठो